राजा जी के ऐसन पढ़ाई ससुर जी के खेतवा बेचाइला हो। राजा जी के ऐसन पढ़ाई ससुर जी के खेतवा बेचाइला हो। खेतवा बेचाइल खरिहनवा बेचाइल, खेतवा बेचाइल खरिहनवा बेचाइल। सास जी के हंसले धराइल राजा जी के ऐसन पढ़ाई हो। सास जी के हंसले धराइल राजा जी के ऐसन पढ़ाई हो। राजा जी के ऐसन पढ़ाई भसुर जी के घरवा बेचाइल हो। राजा जी के ऐसन पढ़ाई भसुर जी के घरवा बेचाइल हो। घरवा बेचाइल दुवरवा बेचाइल, घरवा बेचाइल दुवरवा बेचाइल। गोतिन जी के पजनी धराइल राजा जी के ऐसन पढ़ाई हो। गोतिन जी के हरवा धराइल राजा जी के ऐसन पढ़ाई हो। राजा जी के ऐसन पढ़ाई देवर के कलमिया धराइल हो। राजा जी के ऐसन पढ़ाई देवर के कलमिया धराइल हो। कलमिया बेचाइल कितबिया बेचाइल, कलमिया बेचाइल कितबिया बेचाइल। ननद जी रे हंधराइल राजा जी के ऐसन पढ़ाई हो। ननद जी के रे हंधराइल राजा जी के ऐसन पढ़ाई हो। राजा जी के ऐसन पढ़ाई ससुर जी के खेतवा बेचाइल हो। राजा जी के ऐसन पढ़ाई ससुर जी के खेतवा बेचाइल।